अस्सलाम वालेकुम। मां तव्हांखे वेलकम कयां थो इंग्लिश सिंधी लर्निंग चैनल ते। अॼु असां जेको क्लास 1 जो यूनिट 7 पढ़ंदासीं ऐं हुन में जेको यूनिट 7 जो नालो आहे उहो पार्ट्स ऑफ बॉडी आहे। इंसानी जिस्म जा जेके जिस्म आहे हुनजे पार्ट्स जा जेके नाला आहिनि उहे असां सिखंदासीं। मां तव्हांखे हिकु दफ़ो वरी ॿीहर चवां त तव्हां नोटबुक खणो ऐं हुन ते ई वर्ड लिखंदा वञो ऐं मां जेको आहे सो माना तव्हांखे ॿुधाईंदुमि। हाणे अॻिते हलूं था। पहिरियों वर्ड आहे फिंगर। फिंगर जी माना आहे चीज या आङुर। उन खां पोइ आहे ॿियो वर्ड चीक। चीक माना गिटो। ऐं उन खां पोइ टियों वर्ड आहे फेस। फेस माना मुंहुं। फेस माना पूरो मुंहुं ऐं चेक माना हिकिड़ो गिटो। उन खां पोइ आहे नेक। नेक माना थींदो कंध। उन खां पोइ आहे वर्ड हेड। हेड माना मथो। महिरबानी करे वर्ड लिखंदा वञो पंहिंजे रफ कॉपी ते। मां जेको आहे सो वर्ड जी मीनिंग ॿुधाईंदो वञां पियो। उन खां पोइ आहे हेयर। हेयर माना वार। उन खां पोइ आहे ईयर। ईयर माना कन। उन खां पोइ आहे आई। आई माना अखि। उन खां पोइ आहे नोज़। नोज़ माना नक। उन खां पोइ आहे माउथ। माउथ माना वात। उन खां पोइ आहे चिन। चिन माना ॼाड़ी। उन खां पोइ आहे असांजो वर्ड हैंड। हैंड माना हथ। हैंड माना हिकिड़ो हथु। हैंड्स माना ॿई हथ। उन खां पोइ असां अॻिते हलंदासीं। ॿियो वर्ड आहे लेग। लेग माना जंग ऐं असांजो आख़िरी वर्ड आहे फुट। फुट माना पेर। फीट माना पेर। उन खां पोइ असांजो यूनिट 8 आहे। हुन में असां वावल्स ऐं कंसोनेंट्स सिखंदासीं। वावल्स जेके आहिनि वावल्स कहिड़ा आहिनि ए आहे रीड द फॉलोइंग लेटर्स एंड सर्किल द रेड लेटर्स। चवे थो हेठियां अखर पढ़ो ऐं जेके रेड आहिनि रेड अखर आहिनि या लेटर आहिनि उनखे सर्किल कयो। जीअं पहिरियों हिन कयो आहे ए थी वियो। हे पूरी सॼी ABC लिखियल आहे। उन में जेके वावल आहिनि लेटर उनखे रेड कलर थियल आहे। पहिरियों आहे ए। उन खां पोइ आहे ई आई ओ यू। इहे असांजा आहिनि वावल लेटर आहिनि ए ई आई ओ यू। इहे तव्हांखे ज़रूरु यादि करणु खपनि। यादि रखो त अगरि असांजा जेके बि अंग्रेज़ी में वर्ड्स आहिनि उहे ज़रूरु कंहिं न कंहिं वावल अखर जेको आहे उन सां हूंदो शामिलु। ऐं वर्ड्स जेके बि आहिनि उहे वावल अखरनि खां सवाइ न आहिनि ठही सघंदा। ऐं वावल कुल घणा आहिनि 5 आहिनि। उन खां पोइ बी में चए थो रीड द लेटर्स अबो आर कॉल्ड वॉवल्स। चए थो जेके तव्हां मथियां अखर पढ़िया ॻाढ़े रंग वारा उहे छा आहिनि वावल्स आहिनि। उन खां पोइ चए थो राइट दी वावल्स इन स्पेस बिलो। हेठि स्पेस ॾिनल आहे उन में वावल्स लिखंदो। इहो तव्हां पंहिंजे रफ कॉपी ते लिखो। पहिरें में छा लिखंदो ए, ॿिए में ई, टे में आई, चौथे में ओ, पंजे में यू। इहे असांजा वावल लेटर थी विया। उन खां पोइ आहे सी सर्कल वॉवल्स इन द फॉलोइंग वर्ड्स। हाणे चए थो वावल्स खे वर्ड्स में ॻोल्हियो। जीअं हिन एग्ज़ाम्पल ॾिनो आहे बेट BAT। बेट माना असां बेट माना चमड़ो आहे। हुन में ए जेको आहे उहो वावल वर्ड आहे लेटर आहे वर्ड न। उन खां पोइ आहे केट CAT केट। ए जो आहे केट में उहो वावल आहे। उन खां पोइ आहे EGG एक माना आनो। ई जेका आहे उहो वावल आहे। उन खां पोइ आहे पिन। पिन माना पिन। आहे जेको आहे उहो वावल आहे। उन में आहे कॉट। कॉट माना कट COT। ओ जेको आहे उहो वावल आहे। उन खां पोइ आहे BUN बन। बन माना डबल रोटी। यू जेको आहे उहो वावल आहे। उन खां पोइ आहे हाणे असांजो यूनिट आहे 8.2 यानी 8 यूनिट हले थो। उन में पहिरियों असां वावल्स पढ़ियासीं। हाणे असां छा पढ़ंदासीं कंसोनेंट्स। कंसोनेंट्स कहिड़ा हुया ABCDEFG ऐं FGH JKLMN PQRSTVWXYZ। इहे असांजा आहिनि कंसोनेंट लेटर्स। चए थो ऑल दी लेटर्स एक्सेप्ट दी वॉवल्स आर कंसोनेंट्स। AEIOU खां सवाइ जेके बि लेटर्स आहिनि उनखे छा चवंदा आहियूं उहे कंसोनेंट लेटर्स आहिनि। उन खां पोइ असांजो ए आहे
Read the above consonants from the box and write them in the space below. चए थो मथां जेके अखर आहिनि हिन बॉक्स में ही बॉक्स आहे हुन में चए थो जेके बि कंसोनेंट लेटर लिखियल आहिनि उहे छा कयो उहे हिन स्पेस में लिखो जीअं पहिरें में लिखिबो बी ॿिए में सी टे में डी चौथे में एफ ऐं पंजे में जी छह में एच ऐं सते में जे अठे में के वरी एल एम एन ओ पी क्यू आर एस अहिड़े तरीक़े सां वी डब्ल्यू एक्स वाई ज़ेड लिखंदासीं उन खां पोइ आहे असांजो बी चए थो सर्किल दी कंसोनेंट्स इन द फॉलोइंग वर्ड्स कंसोनेंट जेके वर्ड आहिनि वर्डनि में जेके कंसोनेंट्स लेटर आहिनि उनखे छा कयो सर्किल कयो जे हिन एग्ज़ाम्पल ॾिनो आहे ई ए टी ईट माना खाइणु टू ईट माना खाइणु ईट माना खाओ टी जेका आहे उहा कंसोनेंट आहे ऐं ईट जेको आहे वर्ड एंड किथे थो थिए ई टी साउंड ते उन खां पोइ आहे इनिक इनिक माना मस उन जेको कंसोनेंट आहे उहो आहे के ऐं एन आहे उन खां पोइ एग आहे ई डबल जी एग माना आनो ऐं जेका ॿई जी आहिनि उहे छा आहिनि कंसोनेंट आहे उन खां पोइ सी यू पी कप माना कोप सी ऐं पी छा आहिनि कंसोनेंट आहिनि उन खां पोइ आहे ओ एक्स ऑक्स माना डगो ऐं एक्स जेको आहे उहो असांजो कंसोनेंट आहे ऐं ओ जेको आहे उहो असांजो वॉवेल आहे उन खां पोइ कार सी ए आर कार कार माना कार कार ऐं आर जेका आहे उहो असांजो कंसोनेंट आहे ऐं ए जेका आहे असांजी वॉवेल आहे उन खां पोइ अॻिते हलंदासीं अॻिते आहे असांजी यूनिट 9 यूनिट माना एको वर्ड लिखंदा वञो अगरि तव्हां वटि रफ कॉपी आहे त उन में छा आहे ए ऐं एन ए एंड एन ए ऐं एन जो असां यूज़ पढ़ंदासीं ए ऐं एन असल में छा आहिनि हिकु आर्टिकल आहे ठीकु आहे चए थो वी यूज़ एन बिफोर द वर्ड्स स्टार्टिंग विथ अ वॉवेल साउंड चवे थो असां एन जेको आहे उहो कहिड़नि वर्ड सां इस्तेमालु कंदा आहियूं उन्हनि सां जंहिंसां वॉवेल साउंड स्टार्ट थींदो आहे जीअं एग्ज़ाम्पल्स आहिनि एन एप्पल एप्पल स्टार्ट जेको साउंड आहे कंहिं साउंड से सां थो थिए तंहिं करे असां हिन में छा कंदासीं एन एप्पल माना सूप माना हिकु सूप उन खां पोइ आहे एन एग हाणे हिते ॾिसो एग एग जेको आहे उहो साउंड जेको आहे वावल जो स्टार्ट थिए थो ऐं वर्ड लेटर बि वावल यूज़ थियल आहे एन एग माना हिकु आनो उन खां पोइ एन इन पॉट माना मस कुपड़ी इहो बि छा आहे वावल सां साउंड स्टार्ट थिए थो इन करे असां एन यूज़ कंदासीं उन खां पोइ आहे एन ऑरेंज हीअ आहे एन ऑरेंज माना हिकु नारंगी ऑरेंज ऑरेंज हाणे ऑरेंज छा आहे उहो बि वावल साउंड सां स्टार्ट थिए थो उन करे असां एन यूज़ कंदासीं उन खां पोइ आहे एन अम्ब्रेला एंड अम्ब्रेला माना छटी अम्ब्रेला जेको साउंड आहे उहो वावल सां स्टार्ट थिए थो इन करे असां एन यूज़ कंदासीं एंड अम्ब्रेला माना हिकु छटी उन खां पोइ आहे एक्टिविटी राइट एन इन द ब्लैंक एंड रीड सभ खां पहिरियां इहो तव्हां पाण ट्राए कयो जेकॾहिं तव्हांखे नथो अचे त पोइ जेको आहे सो जेको मां ॿुधायां थो उन ते ॾिसी करे पोइ तव्हां पंहिंजी किताब या रफ कॉपी में लिखंदा वञो सभ खां पहिरियों छा आहे एंट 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 माना माकुड़ी हाणे एंट छा आहे उहो वावल जो साउंड स्टार्ट थींदो उन खां पोइ एल्बो एल्बो बि वावल जो साउंड स्टार्ट थो उन करे असां एन विझंदासीं एल्बो सां एन एल्बो माना ठूठ उन खां पोइ आहे एन इगलो इगलो जेको आहे उहो वर्ड छा सां स्टार्ट थिए थो उहो बि एन सां स्टार्ट थिए साउंड जेको आहे हुनजो वावल्स आहे उन करे असां हिन सां एन विझंदासीं उन खां पोइ एन ऑक्स एन ऑक्स छा आहे उहो बि साउंड जेको आहे असांजो ऑक्स जो उहो वावल सां स्टार्ट थिए थो उन करे असां हिन सां बि एन रखंदा आहियूं उन खां पोइ आहे एन अर्न एन अर्न एन अर्न माना इहो छा आहे इहो जेको अर्न आहे उहो बि असांजो जेको साउंड आहे उहो वावल सां स्टार्ट थिए थो इन करे असां हिन सां बि एन यूज़ कंदासीं अर्न छा आहे हिकिड़ो थांव आहे टिकर जो ठहियलु हूंदो आहे उनजा मुख़्तलिफ़ इस्तेमालु हूंदा आहिनि उन खां पोइ अॻिते असां हलूं था यूनिट 9 जो 9.2
यानी एको, यूनिट माना एको, A and N. We use A before the words starting with a consonant sound. हाणे A वरी छा थो चवे, पहिरियों असां N पढ़ियोसीं, हाणे वरी A पढ़ंदासीं. A छा थो चवे, A असां उन वर्डनि सां यूज़ कंदासीं या उन वर्डनि खां पहिरियों यूज़ कंदासीं जंहिंजो आवाज़ जेको हूंदो कंसोनेंट हूंदो. जीअं आहे बेग आहे, बेग, बेग जो जेको साउंड आहे उहो छा सां स्टार्ट थींदो, कंसोनेंट सां. बेग. उन खां पोइ डोल आहे, डोल जो बि साउंड छा सां स्टार्ट थींदो, कंसोनेंट सां. बी छा आहे, कंसोनेंट आहे, बी छा आहे, कंसोनेंट आहे, डोल. इन करे असां डोल सां यूज़ कंदासीं. उन खां पोइ आहे बॉल, बॉल, बॉल छा सां थो स्टार्ट थिए, कंसोनेंट लेटर सां, उन करे असां बॉल सां ए यूज़ कंदासीं, बॉल. उन खां पोइ केट आहे, केट छा सां स्टार्ट थिए थो, कंसोनेंट सां, उन करे असां केट सां ए यूज़ कंदासीं, केट. अहिड़े तरीक़े सां जीअं कार आहे, कार स्टार्ट छा सां थिए वर्ड, कंसोनेंट सी सां, उन करे असां कार सां यूज़ कंदासीं. उन खां पोइ असांजी एक्सरसाइज आहे, राइट इन द ब्लैंक स्पेस एंड रीड. चए त जेका ब्लैंक स्पेस आहे हुनमें यूज़ कयो ऐं हुनखे पढ़ो. ॾिसो हाणे इन में तव्हां पाण सुञाणो आहे, डी छा आहे, कंसोनेंट आहे, जी छा आहे, कंसोनेंट आहे, जे छा आहे, कंसोनेंट आहे, ऐं साउंड बि छा आहे, कंसोनेंट आहे. इन करे असां हिननि सां यूज़ कंदासीं. जीअं डॉग, हिकु कुतो, गर्ल, हिकु छोकिरी, जग, हिकु जग, फिश, हिकु मच्छी, हट, हिकु झोपड़ी. अहिड़े तरीक़े सां तव्हां इहो की कॉन्सेप्ट यादि कंदव त इनशा ताला तव्हांखे अॻिते हली किथे बि तव्हां सां मसइलो न थींदो आर्टिकल जो यूज़ करण जो. उन खां पोइ आहे यूनिट 9.3. यूनिट माना हिकु, ए एंड एन. बी में चए थो राइट ए आर एन इन द स्पेस, रीड एंड मैच द वर्ड्स इन द फर्स्ट वन इज डन फॉर यू. चए थो हेठां पढ़ो, हेठां वर्ड पढ़ो, उनमें ए आर एन यूज़ कयो जिते स्पेस आहे. हाणे इहो तव्हांजो कॉन्सेप्ट आहे. ए असां कंहिंसां यूज़ कंदा आहियूं जंहिंजो साउंड कंसोनेंट हुजे, एन कंहिंसां यूज़ कंदा आहियूं जंहिंजो साउंड वाविल हुजे. जीअं हाणे एंट आहे, एंट छा आहे, वाविल साउंड आहे, हुन करे असां एंट सां एन विझंदासीं. ऐं हुन खां पोइ आहे बस, बस छा आहे, कंसोनेंट साउंड आहे, हुन करे बस यूज़ कंदासीं, हीअ बस आहे. हुन खां पोइ बुक आहे, बुक असांजो छा आहे, बी सां स्टार्ट थिए थो, यानी कंसोनेंट साउंड आहे, बुक. हुनखे मैच किथे कराईंदासीं, हे बुक आहे. हुन खां पोइ आहे कार, कार, कार जेको आहे उहो कंसोनेंट आहे, हुन करे असां कार सां ए यूज़ कंदासीं, हीअ असांजी कार आहे. हुन करे एलिफेंट आहे, एन एलिफेंट, एलिफेंट जेको साउंड आहे उहो वाविल सां स्टार्ट थिए थो, इन करे असां जेको आहे एलिफेंट सां, एलिफेंट माना हाथी सां असां एन यूज़ कंदा आहियूं. हुन करे वरी इनकोपार्ट आहे, इनकोपार्ट जेको साउंड आहे उहो वाविल आहे, हिन करे असां इनकोपार्ट सां एन यूज़ कंदासीं. हीअ असां इनकोपार्ट आहे ऐं हीअ असांजी हाथी. इन करे एन ऑक्टोपस, एन ऑक्टोपस हीअ हिकिड़ो एनिमल जो टाइप आहे. हुन करे असां ऑक्टोपस सां बि जेको साउंड आहे हुनजो ए वाविल सां स्टार्ट थींदो, हिन करे असां हिन सां एन विझंदा आहियूं. एन ऑक्टोपस, हीअ ऑक्टोपस आहे, स्टार टाइप. इन करे पेन आहे, पे जेको आहे उहो कंसोनेंट साउंड आहे, हुन करे असां पेन सां पेन यूज़ कंदासीं. हीअ असांजी पेन, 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 वेयर इज पेन, पेन, त ही पेन आहे असांजी. अहिड़ी तरह सां हिन अम्ब्रेला आहे, अम्ब्रेला जेको साउंड आहे उहो आवाज़ जेको आहे उहो वाविल जो यूज़ थिए थो, हुन करे असां अम्ब्रेला सां एन रखंदासीं. हीअ असांजी अम्ब्रेला आहे. हुन करे ज़ेबरा आहे, ज़ेबरा असांजो छा आहे, कंसोनेंट साउंड आहे, ज़ेबरा यूज़ कंदासीं, हीअ असांजो ज़ेबरा आहे. हुन खां अॻिते हलंदा असां यूनिट आहे, दिस इज़, दैट इज़, दिस एज़, दैट इज़ जो इस्तेमालु इहो आहे, इहो आहे. रीड एंड सेम, दिस इज़ अ पेन, ही पेन आहे, माना दिस माना इशारो करणु करीबी जाइ, जेका शइ हुजे करीब आहे. दैट माना जेका थोरो दूर असां दैट इज़ अ पेन, इहा हिकु पेन आहे. अहिड़े तरीक़े सां दिस इज़ एन ऑरेंज, दिस इज़ एन ऑरेंज, ही हिकु नारंगी आहे. दैट इज़ एन ऑरेंज, इहा हिकु नारंगी आहे. अहिड़े तरीक़े सां दिस इज़ अ ट्री, ही हिकु वणु आहे. दैट इज़ अ ट्री, इहो हिकु वणु आहे.
दिस माना का करीबी शइ हुजे, दैट माना थोड़ी दूर शइ हुजे। इन तरीक़े सां दिस इज़ एन एंट, ही हिकु माकोड़ी आहे। दैट्स एन एंट, इहा हिकु माकोड़ी आहे। उन खां पोइ अॻिते हलूं था यूनिट 11 जो आहे दीज़ आर दोज़ आर। दीज़ आर माना दीज़ जेको आहे उहो जमो आहे दिस जो, ऐं दोज़ जेको आहे उहो जमो आहे दैट जो। ॿई इशारे करण लाइ यूज़ थियनि था। रीड एंड से दीज़ आर पेंसिल्स। पेंसिल्स माना ही असांजे करीब जेके साणनि या हथ में साणनि या असांजे साम्हूं पियूं आहिनि, इन करे असां दीज़ यूज़ कंदासीं। दीज़ आर पेंसिल्स, ही पेंसिल्स आहिनि। दीज़ दोज़ आर कार्स, हाणे कार जा इशारो करे थो असां खां दूर शइ आहे, परे आहे, चए थो दोज़ आर कार्स, इहे कारियूं आहिनि। उन खां पोइ आहे दीज़ आर फ्लावर्स, ही गुल आहिनि। दोज़ आर बर्ड्स, इहे पखी आहिनि। दीज़ आर एंट्स, इहे माकोड़ियूं आहिनि, ही माकोड़ियूं आहिनि। दोज़ आर ज़ेब्रास, इहे ज़ेब्रास आहिनि। उन खां पोइ असांजो यूनिट 11.2 आहे ए आहे लुक एट द पिक्चर्स एंड फिल इन द ब्लैंक्स विद राइट दीज़ एंड दोज़। द फर्स्ट वन इज़ डन फॉर यू, चए थो हेठि तस्वीरूं ॾिसो ऐं उनखे फिल कयो जिते स्पेस आहे। पहिरें में आहे दीज़ आर किड्स, ही गजरूं आहिनि। दीज़ आर किड्स, ही ॿिलियूं आहिनि। दोज़ आर किड्स, इहे गजरूं आहिनि। दीज़ आर किड्स, ही ॿिलियूं आहिनि। हिन में छा पवंदो तव्हां ॿुधायो? हिन में पवंदो दीज़ आर पेड्स, छाकाणि त असांजे करीबी वेठा आहिनि, इन करे असां हिन सां दीज़ यूज़ कंदासीं। ही तोता आहिनि। उन खां पोइ आहे दोज़ आर कार्स, कार असां खां परे आहिनि, इहे कारूं आहिनि। उन खां पोइ दीज़ आर पेन्स, इहे पेनूं आहिनि। दोज़ आर ग्लासिस, इहे ग्लासिस आहिनि। उन खां पोइ चए थो बी में रीड एंड राइट, लिखो ऐं पढ़ो। हिन में तव्हांजो ॿ स्किल्स इम्प्रूव थींदी, हिकिड़ी लिखण जी बि पढ़ण जी। हे तव्हां कोशिशि कयो तव्हां पंहिंजे बुक ते लिखो या रफ ते या कंप्यूटर में या मोबाइल में, त जीअं तव्हांजी प्रैक्टिस थी वञे। अगरि किताब आहे त हुन किताब ते लिखंदा वञो त बहितरीनु थींदो। दिस इज़ दीज़ आर, हिन में आहे दिस इज़ ऐं दीज़ आर जो पढ़णो आहे। ऐं दिस इज़ अ बुक, ही किताब आहे। दीज़ आर पेन्स, ही पेनूं आहिनि। दिस इज़ अ कार, ही हिकु कार आहे। दीज़ आर ग्लासिस, हाणे ही छा आहिनि असां करणा आहिनि, हिन मथे एग्ज़ाम्पल ॾिनो आहे। हिन में ॾिसो कार आहे त ज़ाहिर हिन में छा चवंदासीं दिस इज़ अ कार, ऐं ही ग्लासिस आहिनि, इन लाइ छा यूज़ कंदासीं दीज़ आर ग्लासिस। ऐं वरी हिकु कुर्सी आहे दिस इज़ अ चेयर, ऐं वरी गर्ल्स आहिनि, जमो आहिनि ॿ टे, हुन लाइ असां दीज़ यूज़ कंदा, दीज़ आर गर्ल्स। उन खां पोइ आहे दैट इज़ दोज़ आर। दैट इज़ दोज़ आर जो इस्तेमालु जेको असां पोइ हिते पढ़ी आया आहियूं 100% उन मां हीअ एक्सरसाइज़ आहे। दैट इज़ अ मोंकी, इहा मोंकी आहे। दोज़ आर बर्ड्स, इहे पखी आहिनि। दिस इज़ अ मग, ही हिकु मग आहे। दीज़ आर पेट्स, इहे तोता आहिनि। दिस इज़ अ जग, ही हिकु जग आहे। दीज़ आर बॉयज़, दोज़ आर बॉयज़, इहे छोकिरा आहिनि। ठीकु आहे। उन खां पोइ असांजो अॻिते यूनिट नंबर 12.1 नंबर्स आहिनि। ऐं हीअ असां जेको अॻिलो लेक्चर आहे जेको नेक्स्ट लेक्चर आहे असां हुन में नंबर्स पढ़ंदासीं ऐं नंबर्स सिखंदासीं कहिड़े तरीक़े सां नंबर्स लिखिया वेंदा आहिनि या कीअं पढ़ियो वेंदो आहे अंग्रेज़ी में। अगरि तव्हांखे कोई सुवालु हुजे त उहो कमेंट कयो, अगरि तव्हांखे वर्ड्स खपनि त बि कमेंट कयो, या कोई क्वेश्चन हूंदो त उहो असां नेक्स्ट वीडियो में रिप्लाई ॾींदासीं। ऐं